जोहार सभी को। आज हम लोग जो कुँड़ुख़ साहित्यकार हैं भीखराम भगत, उनके बारे में पढ़ेंगे। भीखराम भगतस गही भुहेरी अड्डा डाँड़ टोला, गुमला जिला गही डुमरी ब्लॉक नू मनी। मतलब गुमला जिला का डुमरी ब्लॉक का डाँड़ टोला में उनका घर था। मुन्दा ख़ोख़ा नू घाघरा नू एड़पा कमचस। बाद में वो घाघरा में घर बनाते हैं और असानुम मुंजरस। मुंजरना गुट्ठी रहचस, मतलब जब तक उनकी मृत्यु नहीं हो जाती, तब तक वो वहीं पे रहते हैं, मतलब अंत समय तक। ईस गही कुन्दरना अदी अड्डा नुम 10 जनवरी 1937 ईस्वी चान नुम मंजकी रहचा। इनका जो मतलब जन्म है वो 10 जनवरी 1937 में हुआ था। तम्बस गही नामे साधु भगत और तंग्यो गही नामे सानियो भगत रहचा। ठीक है। ईस गही टूड़ना बचना मझगांव सन्नी लुड़कुड़िया। अच्छा, मझगांव सन्नी लुड़कुड़िया ती मंजकी रहचा। अन्तले 1953 ईस्वी चान नू चैनपुर लुड़कुड़िया ती मैट्रिक गही बिड़नन खट्टियस और मझगांव से बचपन में पढ़े थे, ठीक है। और चैनपुर लुड़कुड़िया ती वो मैट्रिक का परीक्षा पास करते हैं। फिर 1959 ईस्वी चान नू राँची कोहाँ लुड़कुड़िया ती बीए गही बिड़नन खट्टियस। मतलब राँची कॉलेज से वो बीए पास करते हैं। इदी ख़ोख़ा 1961 ईस्वी चान नू छोटा नागपुर लॉ लुड़कुड़िया ती एलएलबी नंजस। अच्छा, वो एलएलबी भी किए थे, तो कब कंप्लीट किए? तो 1961 ईस्वी चान नू। और कहाँ से? तो छोटा नागपुर लॉ कॉलेज, ठीक है। 1961 ईस्वी चान नू अन्तले ख़ोंड़हा नलख नू लग्गियस केरस। अच्छा, उसी समय वो मतलब अपने जो भी ये मतलब भाषा से रिलेटेड कार्य है, उसमें लग गए। 1961 ईस्वी चान नू कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही कोहाँ बाइसकी पोरियो नू मंजकी रहचा, अन्नु राजी पहड़ा गही राजी देवान चाजरस। अच्छा, कोहाँ बाइसकी मतलब एक बड़ा अधिवेशन हुआ था, ठीक है। तो उसमें वो राजी पहड़ा, ठीक है, राज मतलब पड़हा, मतलब जो उराँव समाज का होता है, गही राजी देवान चाजरस, ठीक है। कुँड़ुख़ चाजरस तले गा कुँड़ुख़ ख़ोंड़हा नेग चार खोजना, ख़ाड़ना, ख़ोंड़ना, कमना अरा परदाना पत्त नू उज्जना गूटी उड़िया, झारखंड, उड़ीसा, सॉरी, उड़िया, झारखंड, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, असम राजी नू कुद्दा कुद्दा 25 ती 30 खेप ख़ोंड़हा गही कोहाँ बाइसकी अरा 21,000 खेप पहड़ा बाइसकी नन्ताचस। मतलब ये कह रहे हैं कि मतलब जब वो राजी देवान, मतलब जब वो चुने जाते हैं, तो फिर वो उराँव समाज के लिए, मतलब नेग चार खोजना, ख़ोंड़ना, परदाना, ये सब कार्य करते हैं। और उड़ीसा, झारखंड, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, असम राजी में वो घूम घूम कर 25 से 30, मतलब खेप ख़ोंड़हा, 25 से 30 बार वो कोहाँ, मतलब बड़ा अधिवेशन में वो पार्ट लेते हैं और 21,000 खेप पहड़ा बाइसकी नन्ताचस। और कितना? 21,000 खेप, मतलब बाइसकी नन्ताचस। ईस गही टूड़का पुथी आदिवासी पहड़ा डहरे 1969 ईस्वी चान नू बिंडरा। ठीक है, इनका जो बुक है, क्या नाम है इनका? आदिवासी पहड़ा डहरे, जो 1969 में इनका प्रकाशन हुआ। ठीक है, 1987 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का पहड़ा डहरे, पहड़ा आइन नलखन तेंगना पुथी बिंडरा। ठीक है, मानिम भीखराम भगतस कुँड़ुख़ कत्था गही अकय कोहाँ पाड़ुस अरा टूड़ुस रहचस। ठीक है, ईस 4 जनवरी 2005 ईस्वी चान नू जियान मंजस। तो कहते हैं कि वो मतलब कुँड़ुख़ जो समाज है, कुँड़ुख़ समाज के एक बहुत बड़े मतलब क्या बोले, कवि और लेखक थे। उन्होंने उराँव समाज के लिए बहुत सारे कार्य किए और इनकी जो मृत्यु है वो 4 जनवरी 2005 ईस्वी में हो जाता है। तो आज का क्लास इतना ही है। I hope आप लोग को वीडियो अच्छा लगा होगा तो लाइक कर दीजिएगा। धन्यवाद।